त संगवारी हो, हमन आ गे हन पुन्नी के पहली दिन के मेला। चला देखथन मेला म का का हे। त संगवारी हो, जैसे ही हमन मेला म प्रवेश करेन, हमन ला दिख गे सुलभ शौचालय, काबर के एह मेला ठेला म आन बान शान हे। तेकर ले दिख गे हमन ला मौत के कुआं, जेमा भैया मन चोंगा वोंगा ल फिट विट करत हवय। एती देख सकत ह, गाड़ी वाड़ी माढ़े हे मौत कुआं के, देख सकत ह पूरा। एती अउ माढ़े हे, एदे फालूदा हे, तेकर ले आगे ने एदे टोरा टोरा झुलवा हे संगवारी हो। एमा झूले ले पूरा उल्टी सुल्टी हो जाथे, त ज्यादा खा पी के झन जाए रहिहा, काबर के एमा उल्टी सुल्टी होए के संभावना रहिथे। आगे देखथन त ओदे ऊपर म आकाश झुलवा भी दिखत हवे, एती प्रेम भाई शूटिंग करत हे। एती देखथन त अउ जबर जानी आकाश झुलवा हे, एती डोंगा के झुलवा भी हे। डोंगा के झुलवा म झूल सकत संगवारी हो, मजा आथे। तेकर ले एती देखथन त क्राफ्ट बाजार हे संगवारी हो। चला आप मन ल थोड़ थोड़ देखाथन का का हे नजारा। एती आकाश झुलवा के अभी चलत तो नइ हे, काबर के आज शुरू दिन हे, त भीड़ भाड़ नइ हे ओतक ज्यादा। एदे एक ठऊ झुलवा हवे, जेमा झूल सकत ह आप मन, देख सकत ह, मस्त हे एहू ह। एती एदे लइका मन के नाव वाला हे, आकाश झुलवा के नजारा देख लेवा एक नजर के, गोल गोल घूमही इहाँ। अभी भीड़ नइ हे संगवारी हो, एदे लइका मन के भी हे गाड़ी वाला, देख सकत ह। एती डोकरा अभी मेला देखे बर आए संगवारी हो, देख सकत ह, मस्त रेंगत हे। एती नदिया डहर जात हे, निपटे निपटे जात हे, कहूँ से लागत हे, एदे नदिया तीर जात हे, वो देख सकत ह। एदे ओती चौपाटी हे। चला आप मन ला, एदे साहू जी के आइसक्रीम हे, तेकर ले एती लइका मन के अउ झुलवा सुलवा आए संगवारी हो। तेकर जैसे ही हमन एती जाथन त देख सकत संगवारी हो, एदे गेट म हे टोरा टोरा झुलवा के नजारा देख लेवा एक नजर के। ओती लगे हे डोंगा, एती जात हे पानी धर के। तेकर ले एदे भैया मन फिट फाट करत हवे संगवारी हो, देख सकत ह। झुलवा के पूरा नजारा ला एक नजर अउ देख लेवा संगवारी हो, मस्त हवे। ये दे, देख सकत ह। अउ आगे जाथन त क्राफ्ट बाजार हे संगवारी हो। तेकर ले एती देखथन त लइका के मस्त झुलवा हे संगवारी हो, अजीब टाइप के झुलवा हे, नान नान लइका मन झूल सकत हे। एमा गोल गोल किंदरही कहूँ से लागत, छोटा भीम अउ काय कहिथे मोटू पतलू दिखत हे, छुटकी भी दिखत हे। एती देखथन त अउ झुलवा हे, एदे गाड़ी वाला, एदे छोटे लइका के अउ झुलवा हे। एती कुकुर ह किंदरत हे संगवारी हो, अभी ज्यादा भीड़ भाड़ नइ हे त देख सकत ह। तेकर ले एती मेन गेट हे संगवारी हो, झुलवा के मेन गेट हे, इमन ले खुसर सकत ह तुमन। तेकर ले एती आ गए हन त होटल वोटल आ गए हे संगवारी हो, देख सकत ह। भजिया, समोसा, बड़ा सब तैयार हे खाए पिए बर। एती गन्ना के जूस भी हे। एती आगे चलथन त देखाथन आप मन ला, एदे संगवारी हो सिनेमा के लाइन ला देख ला, पहली टाकीज म लगे हे, देख लेवा। चल हट, कोनो देख लिही, देखा देखा। ये हरे स्वामी नारायण सिनेमा, शिवरीनारायण म लगे हे एहा, बहुत ही बढ़िया ये। चल तगल दूसरा म लगे हे, ले चल अपन दुआरी संगवारी हो, सबरी सिनेमा नवागढ़ शिवरीनारायण म देख सकत ह, मस्त हे एहू ह, देख सकत ह। तेकर तीसरा म लगे संगवारी हो लव लेटर दीपक टाकीज शिवरीनारायण म, तेकर ले लगे हे, देख सकत ह, पूरा देखात हव आप मन ला, एदे, एदे, एदे दीपक टाकीज हे, तेकर ले लगे हे विशाल टाकीज खैरा म, भूलन the मेज, ये मस्त पिक्चर हे संगवारी हो, एक बार बहुत जरूर देखा पिक्चर ला, मजा ही। तेकर लगे हे संगवारी हो मया करे मार डारे मया म, सत्यम टाकीज भटली शिवरीनारायण म, तेकर लगे हे संगवारी हो मिस्टर मजनू, सादा टाकीज अकलतरा म, यह लास्ट हे संगवारी हो, एदे पार एक ठऊ लगने वाला हे, देख सकत ह। एदे जूम करके देखात हव आप मन ला, एदे एती देख सकत संगवारी हो, इमा बैठ के आप मन ला देखना हे, इको होते एदे, एदे देखात हव, रुका। एदे संगवारी हो, अभी छोला वोला नइ हे, जंगल झाड़ी कस हावे, इमन ला बैठना हे अभी, उसने रतिया कन सब फिट फाट हो जाही संगवारी हो। कल का देखथन हमन संगवारी हो, एती आएन त एक ठो दुकान म मस्त फूल वूल टंगाए रहिस हे, एकदम का कहिथे गुलदस्ता सही। फोटो वोटो खिंचवाए के लायक एक नंबर के जगह हे संगवारी हो, लेके तुमन खिंचवा सकत हो फोटो। तेकर देखथन त ए भैया मन लगाए रहिस हे कपड़ा दुकान, मस्त दिखत रहिस सब। एमन संगवारी हो सदर बाजार बिलासपुर ले आए हावे, मस्त अपन कपड़ा दुकान ला चमकात हावे अउ देखात हावे, मस्त देख सकत ह एती। भैया मन पूछिस, हमन कहाँ इहाँ ले आए हन, त हमू मन बताएन मन ला, हमन यूट्यूबर हन, ऐसे वैसे कहिके, त हमन के वीडियो बना देवा कहिस, त बना दे हन। देख सकत ह पूरा कपड़ा ला। तेकर ले काय देखथन संगवारी हो, एती एक ठो फोटो स्टूडियो आहे संगवारी हो, जेमा आप मन फैमिली वैमिली करके अपन लइका बच्चा लेके फोटो वोटो खिंचवा सकत हा। एकर ले देखथन संगवारी हो, एदे साड़ी के सेल लगे हे, जेमा 200, 250 जतको के ले लो संगवारी हो, एक से एक वैरायटी के साड़ी आप मन ला मिल जाही। 300। तेकर ले एती देखथन त अंगूर वाला भैया खाली खाली बैठे रहिस, अंगूर ला चबात चबात, काबर कि ओकर बिक्री बिकटा नइ होत हे, काबर कि अब शुरू दिन हे। तेकर ले एती देखथन त एक ठो पुतरी पुतरा के मस्त खिलौना के दुकान रहिस संगवारी हो, पूरा पुतरी पुतरी आगू में दिखत रहिस हे। एकर ले एती देखथन त पूरा चप्पल जूता के दुकान हे, पनही वनही ले सकत हा इहाँ ला। मस्त सजे वजे के तैयारी म हे, देख सकत हा मस्त एदे नोनी पीला मन जात हावे। एती एदे, तेकर ले देखथन त एती बैग वैग के दुकान हे संगवारी हो, कॉलेज वालेज जात होहा त बैग वैग, एदे नोनी पीला मन बर साटी वाटी भी रखे हे दई हा, देख सकत हा मस्त साटी हे। तेकर ले काय देखथन संगवारी हो, एती एदे खजूर हे, तेकर ले एदे ओखरा वाला हे, दई मन बैठे बैठे हे सब। तेकर ले बस संगवारी हो, इतना ही आज के वीडियो में। चला आप मन ला कुछ अउ दिन देखाबो बाकी के सीन ला। बस ब्लॉग में बने रहा अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहा। ए डोकरी मन हमन ला पूछत रहिस कहाँ ले आव, अपन देश में ले जाहा वीडियो ला, के के कहत रहिस त।